ओम शनि शनि शराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंवृत्तं तं नमामि शनैश्चरम्। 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 ओम शनि शनि शराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंवृत्तं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंवृत्तं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंवृत्तं
तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जना समभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जना समभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं
तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जना समभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं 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 रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जना समभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभूतं तं
यमराजनश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंवृत्तं तं नमामि शनैश्चरम् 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 ॐ शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंवृत्तं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंवृत्तं तं नमामि शनैश्चरम्
शनीश्वराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम्। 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 ॐ शनीश्वराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं
तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं
तं नमामि शनैश्चरम्